उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें लोकें दी आसें तांगें गी पूरा करने लेई समावेशी ते तौले विकास लेई केंद्र दा जताया आभार। आखेआ, बजट च बाद्दे कन्नै जम्मू कश्मीर दे विकास लेई केंद्र दे पक्के ध्येइये दा लगदा ऐ पता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें तिरंगा यात्रा दी झंडी दस्सियै कीती शुरुआत। आखेआ, हर घर तिरंगा मुहिम जम्मू कश्मीर च बनी गेदा ऐ जन आंदोलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च लोकें आसेआ कड्ढी गेदी तिरंगा यात्रा ऐ मती प्रेरणा देने आह्ली। ते हर घर तिरंगा मुहिम दे तैह्त समूलचे जम्मू संभाग च तिरंगा रैलियें ते केई होर कार्यक्रम मते उत्साह कन्नै लोआए गे। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें 2024-25 आह्ले माली ब'रे लेई जम्मू कश्मीर आस्तै पिछले माली ब'रे दे मकाबले बजट च बाद्दा कीते जाने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते खजाना मंत्री निर्मला सीतारमण हुंदा आभार जताया ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे तौले ते चबक्खिया विकास गी यकीनी बनाने ते लोकें दियें आसें तांगें गी पूरा करने च मदद थ्होग। इस बारी केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर लेई 1,18,390 करोड़ रपेऽ दे बजट गी मंजूरी दित्ती ऐ, जेह्ड़ी 2023-24 आह्ले माली ब'रे दे मकाबले 30,899 करोड़ मती ऐ। इस मौके पर उ'नें आखेआ जे गुआंढी मुल्खें आसेआ चलाए जा'रदे आतंकवाद दी मार झल्ला'रदे जम्मू कश्मीर आस्तै माली प्रबंधन बनाई रक्खना बड़ा मुश्किल ऐ, पर एह्दे बावजूद यूटी सरकार ने बड़ी खरी कारकर्दगी दस्सी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार ने हर खेतर च बेहतरीन कम्म करने दे कन्नो-कन्नी केंद्र आसेआ जम्मू कश्मीर च चलाई जा'रदी स्कीमें दी अमलावरी गी बी यकीनी बनाया गेआ ऐ। उ'नें आखेआ जे यूटी सरकार आसेआ कीते गेदे सुधारें दे चलदे हर ब'रे तकरीबन 400 करोड़ रपें दे खसारे गी घट्ट करने च मदद थ्होआ'रदी ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें सुधारें गी दिखदे होई चालू माली ब'रे आस्तै केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर लेई 17,000 करोड़ रपें दी विशेष सहायता पैकेज गी बी मंजूरी दित्ती ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर दे कुल बजट दा तकरीबन 11% अंदरूनी सुरक्षा ते पुलिस उप्पर खर्च कीता जंदा रेहा ऐ। उसी दिखदे होई केंद्र सरकार ने इस खर्च गी घट्ट करने आस्तै केंद्र सरकार दे सालाना बजट च 12,000 करोड़ रपेऽ रक्खे न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर च तिरंगा यात्रा गी झंडी दस्सियै शुरू करोआया। शेरे-कश्मीर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन केंद्र थमां शुरू कीती गेदी वाकथान च बड़ी बद्ध गिनतरी च सार्वजनिक नुमाइंदें, अधिकारियें हिस्सा लेआ। इस मौके पर उपराज्यपाल होरें आखेआ जे हर घर तिरंगा मुहिम जम्मू कश्मीर च लोकें दी मुहिम बनी गेई ऐ। इस मौके पर उ'नें सभनें लोकें दा आह्वान कीता जे ओह् बड़े माना कन्नै अपने घरें च तिरंगा लहरान। उ'नें आखेआ जे इस चाल्ली दी मुहिम च ना छड़ा साढ़े अंदर देश जज्बा ते आदर मान पैदा करदी ऐ, सगुआं एह्दे कन्नै राष्ट्र निर्माण च साढ़े सभनें दी जिम्मेदारी दा बी पता लगदा ऐ। उ'नें लोकें गी आखेआ जे इस मुहिम दे तैह्त होने आह्लियें तिरंगा रैलियें, तिरंगा सेल्फियें, तिरंगा मेलें ते तिरंगा सगंध च बधी चढ़ियै हिस्सा लैन। इस मौके पर उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर दे बहादुर शहीदें गी समर्पित इक मोनोग्राफ जारी करदे होई तिरंगा हस्ताक्षर मुहिम बी शुरू करोआई। ये इकदाम हर भारतीय को एक मौका देता है कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च लोकें आसेआ अज्ज कड्ढी गेदी तिरंगा यात्रा मती प्रेरणा देने आह्ली ऐ। हर घर तिरंगा अभियान गी अग्गें बधाने आस्तै प्रधानमंत्री होरें जम्मू कश्मीर च उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे आसेआ कीती गेदी पैह्लकदमियें दी बी मती सराह्ना कीती। हर घर तिरंगा मुहिम दे तैह्त जम्मू जिला प्रशासन ते नगर निगम आसेआ इक तिरंगा रैली कड्ढी गेई, जेह्ड़ी गुलशन ग्राउंड थमां शुरू होइयै गुज्जर नगर, विक्रम चौक थमां होंदे होई परतियै गुलशन ग्राउंड आइयै संपन्न होई। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें सैल्ली झंडी दस्सियै इस रैली दी शुरुआत करोआई। इस दौरान इक पेड़ मां के नाम ते इक पेड़ शहीदों के नाम मुहिम तैह्त बूह्टे बी लाए गे। इस मौके पर डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे 15 अगस्त तोड़ी इस सिलसिले च लगातार कार्यक्रम आयोजित कीते जा'रदे न। उ'नें सभनें लोकें गी आखेआ जे ओह् इ'नें कार्यक्रमें च बधी चढ़ियै हिस्सा लैन। के उपलक्ष्य में आज तिरंगा यात्रा का आयोजन किया गया डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जम्मू और जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन की तरफ से, जिसमें देखा कि हमने जिस दिन हमारी आज़ादी मिली है, जिस तिरंगे के कारण हम यहाँ पर अखंड भारत में रहते हैं, तो बड़े जोश खरोश के साथ इन सब ने पार्टिसिपेट किया। देखा, जिस आन बान शान से रैली हुई है, ये हमारे जोश, हमारी श्रद्धा, हमारा एक कर्तव्य, हमारा समर्पण अपने देश के लिए दर्शाता है। इसमें हम अपने देश की जो इस समय हमारा जो स्वतंत्रता दिवस आने वाला है, उसको हर घर तिरंगा मुहिम दे तैह्त जम्मू पोस्टल डिवीजन आसेआ गांधीनगर हैड पोस्ट ऑफिस च इक समारोह लोआया गेआ। इस मौके पर पद्मश्री पुरस्कार हासिल करने आह्ले रुमालो राम होरें गी सम्मानित कीता गेआ। इस मौके पर जम्मू कश्मीर डाक सेवाएं दे निदेशक प्रतीक होरें उ'नेंगी राश्ट्री ध्वज बी भेंट कीता। इस मौके पर उ'नें दस्सेआ जे राश्ट्री ध्वज जम्मू कश्मीर दे सभनें डाकघरें च उपलब्ध ऐ ते इसी ई-पोस्ट ऑफिस पोर्टल राहें ऑनलाइन तरीके कन्नै बी हासल कीता जाई सकदा ऐ। सालों की तरह इस साल भी हम हर घर तिरंगा मुहिम चला रहे हैं और डाक विभाग इसमें सबकी जागरूकता फैलाने और सबको तिरंगा अवेलेबल कराने का जिम्मेदारी ले चुका है। और साढ़ी जिम्मेवारी बनदी कि आओ सारे साथी इस अभियान विच शामिल होचै कि जे हर घर तिरंगा इक बड़ा बड्डा मिशन ऐ और इस मिशन गी असें तुसें कामयाब करना ऐ, जिस दी पैह्ल अज्ज हैड पोस्ट ऑफिस बिच्चा होई चुकी। ट्रेडर फेडरेशन वेयरहाउस नेहरू मार्केट आसेआ हर घर तिरंगा मुहिम दे तैह्त लोकें गी मुफ्त तिरंगे उपलब्ध करोआने दा ऐलान कीता ऐ। पत्रकारें गी संबोधित करदे होई ट्रेडर फेडरेशन दे प्रधान दीपक गुप्ता होरें आखेआ जे तिरंगा मुहिम गी जन आंदोलन बनाने दी मुहिम तैह्त जम्मू दे लोकें गी एह् तिरंगे उपलब्ध करोआए जाङन। बड़े धूमधाम से मनाने में लगी हुई है। वंदे मातरम, वंदे मातरम। मैं समझता हूँ जो हमारे प्रधानमंत्री जी ने अपील की थी कि देश की 77वीं आजादी के त्योहार के ऊपर हर घर तिरंगा, हर दुकान के ऊपर तिरंगा, उसी के आदेश को बढ़ाते हुए हमारी ट्रेडर फेडरेशन ने ये डिसाइड किया है कि अगले 3 दिनों तक जो हमारा तिरंगा झंडा जो है मुफ्त वितरण किया जाएगा। सांबा जिला दे विकास कमिशनर अभिषेक शर्मा होरें इक तिरंगा रैली गी अज्ज झंडी दस्सियै विदा कीता। एह् रैली सांबा फोर्ट, बीरभूमि पाकशाह होंदे होई कस्बे दे मुक्ख बजारें थमां लंघी। हत्थें च तिरंगे झंडे फड़े दे स्कूली बच्चें, स्वयंसेवियें ते बक्ख-बक्ख मैह्कमें दे अधिकारियें इस रैली च हिस्सा लेआ। डिप्टी कमिशनर सांबा होरें इस मौके पर दस्सेआ जे इस चाल्ली दे कार्यक्रम 15 अगस्त तोड़ी जारी रौह्ङन। सर, हम बहुत खुश हैं, आज हम यहाँ पर आए हैं और ये जो इंडिपेंडेंस डे है, ये ज़्यादातर इसलिए मनाया जाता है कि हमारा देश इस वक्त आज़ाद हुआ था और ना हमें एक दूसरे में प्रेम भावना रखनी चाहिए, एक साथ रहना चाहिए। हिंदू मुस्लिम हमें भेदभाव नहीं करना चाहिए और हम बहुत खुश हैं कि आज हम यहाँ पर आए हैं और ये सब कुछ उत्साह मना रहे हैं। उम्मीद करते हैं कि सभी में ऐसा उत्साह जो है वो बना रहे और तिरंगा रैली जो है ये सारी सक्सेस हो। दूरदर्शन समाचार के लिए सांबा से मैं सतपाल शर्मा। पुंछ च सरकारी हाई स्कूल पुरानी पुंछ च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान विद्यार्थियें गी राश्ट्री ध्वज दे म्हत्तव ते एह्दे मान सम्मान बारै जागरूक बनाया गेआ। इस मौके पर विद्यार्थियें ते होरनें तिरंगे झंडे गी सलामी दित्ती। बच्चों को भी इस दिन की अहमियत के बारे में बताया और तिरंगा की अहमियत के बारे में बताया, किस तरह हमारे वीर जवानों ने इस देश के लिए कुर्बानी दी है, इस तिरंगा को बचाने के लिए। कि किस तरह तिरंगे के तले हम सुरक्षित हैं और तिरंगा हमारी शान है। इसकी आन बान शान के लिए हमारे शहीदों ने कितना बलिदान दिया। आज भी जब हम उनकी गाथाएं पढ़ते हैं तो हमारी आंखें जो होती हैं अश्रुपूर्ण हो जाती है और हमारी आंखों से आंसू बहने लगते हैं। उनको नमन करने के लिए, उनको याद करने के लिए और इस तिरंगे की अहमियत समझाने के लिए हमने ये कार्यक्रम जो था अपने स्कूल में रखा। बाल विकास ते महिला सशक्तिकरण मैह्कमे दे रियासी जिले दे जिला अधिकारी सचिन शर्मा हुंदे मताबक जिले दी ग्राम पंचायत अघार जित्तो च इस मुहिम गी लेइयै बड़ा मता उत्साह ऐ। उ'नें आखेआ जे इत्थै लगभग 224 परिवार न ते हर परिवार अपने घरा उप्पर तिरंगा झंडा लैहरा करदा ऐ। उ'नें आखेआ जे इस मौके पर स्कूली बच्चें आसेआ ग्रां दे लोकें कन्नै रलियै रैली बी कड्ढी गेई, जेह्दे च बड़ी बद्ध गिनतरी च लोकें हिस्सा लेआ। भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जिसमें हम एक डेमोक्रेसी का और एक भारत का जो आज़ादी थी, जो 15 अगस्त की आज़ादी का जो हम दिन मनाने जा रहे हैं, उसके उपलक्ष्य में हमने एक तिरंगा रैली की हुई है। सभी ने बढ़ चढ़ के भाग लिया और ये एक भावना हमारी उधमपुर च मुख्य डाकघर आसेआ हर घर तिरंगा मुहिम गी अग्गें बधाने लेई केई चाल्ली दे जतन कीते जा'रदे न। डाकखाने आसेआ लोकें गी तिरंगे उपलब्ध करोआए जा'रदे न ते बड़ी बद्ध गिनतरी च तिरंगे लैने आह्ले लेई लोक इत्थें आवा'रदे न। डाकखाने दे सहायक सुपरिंटैंडेंट महेश सिंह जसरोटिया होरें आखेआ जे इस मुहिम दा हिस्सा बनने कन्नै उ'नेंगी बड़ा मान सेही होआ'रदा ऐ। उपलब्ध करवाना है। हर एक भारतीय नागरिक के पास अपने घर में तिरंगा फहराने के लिए तिरंगा होना चाहिए। इसमें हमारा डाक विभाग बढ़ चढ़कर हिस्सा ले रहा है और हमारे हर एक डाकघरों में तिरंगा उपलब्ध है। जो कोई भी इच्छुक अगर तिरंगा लेना चाहता है तो वो हमसे संपर्क कर सकते हैं, हमारे डाक विभाग में तिरंगा ले सकते हैं, बल्कि ऑनलाइन भी ऑर्डर कर सकते हैं। स्वच्छता पखवाड़ा ते हर घर तिरंगा मुहिम गी अग्गें बधांदे होई भद्रवाह म्युनिसिपल कमेटी दे मुलाजमें ते होरनें इक तिरंगा रैली कड्ढी। इस मौके पर उ'नें सभनें गी आखेआ जे ओह् इस राश्ट्री मुहिम दा हिस्सा बनन। स्वच्छता पखवाड़ा दे बैनरें कन्नै लोक भद्रवाह दे सेरी बाजार च कट्ठे होए, जेह्दे मगरा ओह् सदर बाजार, ढग्गिया चौक, गणपत बाजार, कोटली कालेज रोड शा होंदे होई बस अड्डे तोड़ी इक रैली दी शकल च पुज्जे। इस मौके पर उ'नें साफ-सफाई बनाई रक्खने ते तिरंगा मुहिम दा हिस्सा बनने दी सगंध चुक्की। सपना देखा, सपने को पूरा करें। रामबन दे बनिहाल इलाके च इंतजामिया आसेआ तिरंगा रैली दा आयोजन कीता गेआ। बनिहाल दे तसीलदार इम्तियाज अहमद होरें एसडीपीओ बनिहाल मनजीत सिंह हुंदे कन्नै न्यू कॉन्वेंट स्कूल थमां इस रैली गी शुरू करोआया। एह्दे च तसील इंतजामिया, पुलिस, मुकामी लोक, विद्यार्थी ते एनसीसी कैडेट शामल होए। एह् तिरंगा रैली कस्बे दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां होंदे होई बनिहाल बाजार च आनियै संपन्न होई गेई। इस रैली दी अगुवाई एसडीएम रामसू घनश्याम होर करा'रदे हे। बटोत तसील दे ऐह्लकारें आसेआ पुलिस मैह्कमे कन्नै रलियै हर घर तिरंगा मुहिम दे तैह्त इक तिरंगा रैली कड्ढी गेई। इस रैली च विद्यार्थियें ते होर दूए लोकें बड़े उत्साह कन्नै भारत माता की जय दे नारे लाए। इस मौके पर उ'नें हत्थें च तिरंगे झंडे पकड़े दे हे। तिरंगा हमारी आन बान शान है। इंडिपेंडेंस डे सेलिब्रेशन है, उसी के उपलक्ष्य में जैसे हर घर तिरंगा एक मुहिम चल रही है, उसी में तिरंगे को मान सम्मान देने के लिए और हमारे जो शहीद हुए थे, जिन्होंने हमें आज़ादी दिलवाई, उनके मान सम्मान के लिए ये तिरंगा। जिला विकास काउंसल कटरा दियां सदस्य निर्मला देवी होरें गी केंद्री ग्राम विकास ते पंचायती राज मंत्रालय आसेआ नमीं दिल्ली च होने आह्ले 15 अगस्त दे समारोह च हिस्सा लैने लेई आदरयोग अतिथि दे तौर पर सद्देआ गेआ ऐ। एह् साद्दा थ्होने पर निर्मला देवी होर बड़ियां मतियां खुश न ते उत्साहित न। रियासी जिले थमां उ'नेंगी एह् साद्दा दित्ता गेआ ऐ। मैं तो बहुत खुशनसीब हूँ जो मुझे 15 अगस्त के दिन आमंत्रित किया। तो मैं प्रधानमंत्री जी का और पंचायती राज मंत्रालय जी का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ कि 15 अगस्त के दिन उन्होंने वहाँ पे बुलाया और चुने हुए महिलाएं जो हैं वो वहाँ पे उनको शामिल होने का मौका दिया। मैं प्रधानमंत्री जी का बहुत बहुत शुक्रिया करती हूँ। मैंने सोचा भी नहीं था कि इतना, मतलब कि मैं वहाँ पे जाऊँगी, लेकिन प्रधानमंत्री जी ने ही हमें वहाँ पे जो है वो पहले तो सीट रिजर्व की, आरक्षण दिया, महिलाओं को सबसे आगे आने का मौका दिया। तो मैं बहुत ही खुशनसीब हूँ, बहुत ही अच्छा फील हो रहा है। राजौरी जिले दे नौशहरा सैक्टर च कब्जा रेखा उप्पर ते एह्दे कन्नै लगदे इलाकें च सुरक्षा बधाई दित्ती गेई ऐ। अधिकारियें दा आखना ऐ जे पाकिस्तान आसेआ घुसपैठ दी कुसै बी कोशश गी नाकाम करने लेई एहतियात दे तौर उप्पर इस इलाके च सुरक्षा व्यवस्था गी होर निग्गर बनाया जा'रदा ऐ। चाहे दुश्मनों के बंकर के अंदर भी घुस सकता है ड्रोन छोटा। इसका रेंज है आप, इसका जमीन लेवल से 500 मीटर ऊपर तक, और ये जहाँ से उड़ा है उसके चारों ओर डायमेंशन 5 किलोमीटर तक ये उड़ सकता है। राजौरी की सीमा पर इंडिपेंडेंस डे से पहले किस तरह की तैयारी है और किस तरह से सुरक्षा के कड़े बंदोबस्त राजौरी की सीमा पर किए गए हैं, किस तरह से ये सीमा पर अलर्ट हैं, चौकसी बरते हुए हैं और पूरी तरह से दुश्मन पर इनकी नजर है ताकि दुश्मन मुल्क की किसी भी कोशिश को कामयाब ना होने दिया जाए। दूरदर्शन न्यूज के लिए राजौरी के सरहद से मैं शक्ति शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राई-बाई दे खेतर च शोध ते नमियां काढां कड्ढने दी जरूरत पर जोर भरेआ। नमीं दिल्ली दे पूसा थाहर फसलें दियें 109 नमियें बानगियें दी कल जारी करदे होई उ'नें आखेआ जे कृषि क्षेत्र च शोध उप्पर होर बी मता ध्यान देने दी लोड़ ऐ। इस मौके पर करसानें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे करसान धरती माता दे प्रति अपनी जिम्मेदारी गी लेइयै पूरी चाल्ली संवेदनशील न ते इस्सै सिलसिले च ओह् आपूं गै रसैनी खेती गी छोड़ियै देसी तरीके कन्नै राई-बाई आह्ली बक्खी बधन लगी पे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इ'नें नमियें किस्में दियें फसलें कन्नै ना छड़ा करसानें गी मता फायदा होग, सगुआं धरती गी बचाने च बी मदद थ्होग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ आज्ञा, नमस्कार। खबरें च ओ, राजू बेटा। जी। तुम्हारी मम्मी ने तुमसे कुछ बात करनी थी।